जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन सब बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी सुबह के समय हो चुके हे, तो सुबह से आज मैं चिंटू ला पढ़ात रहूँ। ओखर बाद फिर अम्मा कहिथे कि मतलब दार धोवत रहिस हे सुबह से, फिर जब धोआ गिस ना तो मोला कहिस हे कि पीस दे, तो मैं बैठ गे हूँ पीसे बर। मिक्सी ले आए हूँ किचन से, अउ वही मेरा बाजवट में बैठ के पीसत हूँ। तो ये बड़े वाला जार है, तो गोलू कहिथे छोटे वाले जार में अच्छा पिसाही, काबर के पिछले बार वही पीसे रहिस ना दार ला, तो ओला ला के मोला दइस हे छोटे वाले जार ला, तो ओमा बहुत अच्छा से पिसाइस हे। तो आप मन के कमेंट रहिस हे कि पपीता के बड़ी के रेसिपी मतलब कइसे बनथे, ओकर विधि बताहा। तो एती बर हमन सब कुछ लेके बैठ चुके हन। देखो, अम्मा धनिया अउ मेथी लेके बैठे हे, एती बर नानू सब्जी बनाए ल बैठे हे। तो धनिया मेथी सब्जी म भी डलाही, लेकिन साथ ही साथ डलाही बड़ी म भी। तो हवय तो डाल सकत ह, नहीं है तो कोई बात नहीं है, लेकिन हवय तो डाल देवा, है ना। तो सबसे पहली देखो, ए दाल पीसे हो तेन ला अउ पपीता ल घिस के रखे हन ना, ओला दूनों ला करबो हमन मिक्स। जितना मतलब ना, ए पूरा 1 किलो दाल हे संगवारी हो, पूरा 1 किलो दाल ओमा पूरा लगही अच्छा से, काबर कि दाल के ही बड़ी बनथे। मतलब जितना भी बड़ी हे कहे जाए, दाल के बिना तो बने नहीं, है ना। तो बिल्कुल सेम प्रोसेस रहिथे सब बड़ी के, मतलब ओहू चीज़ एहू में लगथे। तो दाल के बिना तो बने नहीं। तो दाल ला अच्छा से मिक्स करबो। एती बर साथ ही साथ अम्मा धनिया अउ मेथी ला धो के काट के डालत हे, अउ एहू ला मैं डालने वाला हूँ बड़ी में। तो चलो फिर सब ला अच्छा से मिक्स कर लेथन। ओखर बाद फिर अच्छा से मिक्स करे के बाद में फिर बरी ला बनाबो। तो अभी एक ठो सब्जी बन चुके हे, दूसरा सब्जी बनत हे। का सब्जी हे, मैं बता देत हूँ। पालक आलू बन चुके हे, अउ एती बर बनत हे अभी भांटा अउ मुरई। अउ ठंडा के मौसम में संगवारी हो, सबसे ज़्यादा जेन सब्जी मिठाथे, वो ह यही सब्जी है, भांटा अउ मुरई। खट्टा में भी बहुत अच्छा लगथे अउ टमाटर में भी बहुत अच्छा लगथे। तो चूल्हा में बनत हे खाना अंगना में, वही मेर बैठ गए हन हमू मन, काबर के अभी घाम के बेरा हे बढ़िया। तो बरी में आँच पड़त रही अउ हमन ह साथ ही साथ बनात भी जाबो। तो एदे सब्जी के भी पूरा मतलब उतारे के तैयारी होथे, समझ लो उतारे के तैयारी होथे। आखिरी में मतलब धनिया ल डालत हे। एती बर देखो हमन, मैं अउ अम्मा बनात हन बरी। तो अम्मा बनात हे तेन ह बड़े बड़े बनत हे, मोर मेर छोटे छोटे बनत हे। तो सुखायो बर भी चाहिए, थोड़ा सा छोटे बनाबो तो जल्दी सुखाही। एक छिन म बादर आ जाथे, खासकर बड़ी बनाए के दिन म बहुत बादर आथे, है ना। कई झन के बरी ह तो खराब भी हो जात होही। तो आज अभी तो बनात हन तो कोई बादर वादर नहीं है, तो अच्छा से धूप मिल जाही तो बढ़िया बन ही जाही। तो अब मैं नहा के आ चुके हूँ, बरी बनाए के बाद नहा लिए हूँ। ओखर बाद फिर मैं बिस्तर ला उठात हूँ। आज सुबह से ही सबके काम चालू रहिस ना, ओखर वजह से बिस्तर उठाए के काम ह नहीं होए रहिस हे, तो मैं बाद में करत हूँ। तो एती बर चिंटू ह कुछ कुछ बोलत रहिस हे, मोबाइल, मतलब मोबाइल देखहूँ कहिके कहत रहिस हे, कैमरा चालू देखिस तो चल दे रहिस हे सामने में। और ये देखो, बिस्तर ला घरियाल नहीं देथे, आ जाथे बिस्तर में, मतलब एक बार घरियाल देथे तहाँ फेर ओही में जाके सुत जाथे। ओला कपड़ा मन ला, जैसे कि साड़ी भी मैं पहिनत रहिथव ना, तो साड़ी ला के खुनथे, मतलब नया कपड़ा रहे चाहे पुराना, ओला बहुत अच्छा लगथे कपड़ा के साथ में खेलना। अगर कोई कपड़ा ला अगर हमन छुअत हन, वही कपड़ा ला, ऐसे नहीं। तो अभी हमन तैयारी करत हन संगवारी हो बिकालू जाए के। चिंटू के भाषा में, चिंटू बिलासपुर ला बिकालू बोलथे ना, तो बहुत अच्छा लगथे लइका मन के मुँह से कई ठो बात बहुत अच्छा लगथे। तो बिलासपुर जाबो, पैकिंग चलत हे हमर मन के। अउ पैकिंग करे के बाद में, मतलब बिस्तर घरियाए हव, पैकिंग करे हव, ओखर बाद फिर खाना वाना खा के दे होथन हमन ह तैयार। तो एक साइड के बाल ला तो मैं ह क्लिप लगा लिए हव और एक साइड अभी मैं झड़ात हव, काबर कि अभी ठंडा के मौसम में ना कई झन के बाल में ज़्यादातर ऐसे बोल सकत हो ना, बताहा आप मन कमेंट करके काखर काखर बाल में रूसी, जेला का बोलथे, डैंड्रफ, तो काखर काखर बाल में हवय बताहा रूसी। मोर में तो बहुत ज़्यादा होथे, बहुत ज़्यादा ठंड के मौसम में। तो मैं कुछ भी अपन, का बोलना चाहिए, कुछ भी लगा के मतलब यूज़ करके नहीं देखे हव। संगवारी हो, अब समय हो चुके हे निकले के। दे बैग, ब्लैंकेट वगैरह, ठंडा के दिन आ गए हे तो खाए पिए ल तो हर जगह भरपूर मिलही, लेकिन बिछाए बर कितना ओढ़े बर मुश्किल हो जाथे ठंडा के दिन में। अम्मा नहीं जाथे तो मोला अच्छा नहीं लगत हे। टाइम हो चुके हे अभी 2 बज के 8 मिनट। अब जाथन बिलासपुर, होवत हे मोर बिदाई। तो सामाने बहुत ज़्यादा हो गए, कपड़ा लत्ता रखई में। ये दे हा, ठंड के दिन बॉक्स में रख दे थैला। एला सब्जी ले लगही। आय? विक्स मोर एमा तो पर्स में। चिट्टू, हम लोग कहाँ जा रहे हैं? आपकी मम्मी नहीं जा रही है? वो तो नहीं आ रही, लेकिन बहुत भाई आ रहे हैं। बाहर में बैठूंगी ना, उधर खोलने के लिए नहीं बनता है, इसलिए। चिंटू ला झर्रा सुघर राखा कहते, त मोर लइका अइसे हे चिड़चिड़हा, खुद रोनहा, हर बात म रोथे। इतवार क्या? बाबू। चिंटू। अम्मा किससे कर दे? जा, अम्मा चुम्मी दे क्या बेटा? अरे, पास में जाके दे के आना। देखा। ये, हाँ। अच्छे से रहना, अम्मा बोल दे। मैं आऊंगा ना। हाँ, तुम रोना नहीं बोल दे। तुम रोना नहीं, तुम घर सुबह। आपका डायलॉग बोल बे। आना। अरे आ। पार्लर ए लेकर। और सामान ला। वहाँ दुकान पे लेबो ना। तेरे ला तनी बनवाए है ना। ले नहीं, उहे बनवा। बाबूजी चलो बोलो बेटा। बाबूजी चलो। ठीक है बेटा, हम आ रहे हैं ना। टाटा कर दो, अप्पा दे दो, अप्पा दे दो। जल्दी आना बोलो। जल्दी आना बोलो। जल्दी आना। बाय। तुम पैदल पैदल चलते चलते आना। बोले? कितना बात किया? किससे? बाबूजी से। बाबूजी से कितना बात किए? हाँ। दवाई ले लगी है घर पर। यही मेरे लिए। तो क्या तुम बता दे रही थे, तुम वही ले लाए। तो जान था। अब ले जा आप। तो अब चिंटू बहुत वाकई में बड़े हो जात हे संगवारी, अपन मन से ही एकदम बड़े-बड़े शब्द बोलथे ओहा। तो बाबू ह रास्ता में मिलिस हे, तो ओला अपन मन से, "आप भी जाओगे? आप जाओगे ना, तो गाड़ी को रख दो और बैठो," अइसे कहिके ओला बोलत रहिस हे। तो मैं शूटिंग फिर थोड़ा देर के बाद में करें, ओतका टाइम याद नहीं रहिस हे कि शूटिंग कर लूँ करके। फिर थोड़ा बहुत लास्ट में शूटिंग कर पाए हों। तो देखे आप मन, चिंटू बोलत हे कि हाँ, मैं बहुत बात कर लिया बाबूजी से, अइसे कहिके। तो एती बर हमन तखतपुर पहुँच चुके हन। अच्छा बिल्कुल नहीं लगत हे, ओमन ला छोड़ के जात हन, तो साथ में चलतिन ओहू मन त अच्छा लगतिस, अम्मा बाबू मन। तो तखतपुर म हमन ह लेथन सामान, राशन सामान अउ सब्जी वगैरह। तो अब जीतू ला आज कष्ट नहीं दन, तो लेके जात हन यहीं से। संगवारी हो, देखे पहुँच गेन, देखा मोर हाथ पूरा आटा हे, आटा होगा। एक हाथ में आटा, एक हाथ में सब्जी। सब्जी उब्जी ला दे, नीचे में रखबे। एला पहले मैं बैठार ला। चल बेटा। हाथ पिरा गया। मम्मी, आज मैं ये खा, आज में दूध है। हाँ, इसमें दूध है, आज ये खाने वाला है। दूध में डुबा के खाथे बेटा, है ना? तो का कहत रहे मैं, हाँ, का कहत रहे, भुलात हूँ। चल बैठ। मम्मी, इसको छीलो ना। छोड़ बेटा इसको। छीलो ना। रुक ना रे। तो हमन बैठ चुके हन गाड़ी में। गोलू गे हे स्कूटी ल पहुँचाए ला, जहाँ सामान खरीदे हन, वहाँ दई से सामान ला पहुँचाए बर। तो अब वो आही तो फिर जाबो। है ना चिंटू? बाय कर दो सबको, बाद में मिलेंगे दोस्तों, बोलो। बाद में मिलेंगे दोस्तों, अभी मैं चॉकलेट खा रहा हूँ। मेरे अम्मा बाबूजी घर में है, बोलो। मेरे अम्मा बाबूजी घर में है। जल्दी आना अम्मा बाबूजी। जल्दी आना अम्मा बाबूजी। बाय। बाय। चौकोट कहाँ है? खा लिया ना चिंटू। खा डरिस। संगवारी हो, अभी 5 बज के 33 मिनट हो चुके हे अउ हमन बहुत पहिली के टाइम नहीं देख पाए हन, लेकिन बहुत समय हो गए हमन ला पहुँचे, सब कुछ ला जमाए के बाद में। नानू एती सुधारत हे सब्जी, खाना यही बनात हे, पूरा साफ सफाई यही करिस हे, मतलब पूरा मोर मदद करत हे यही आके। यही ह सब काम ला करत हे। मैं तो बहुत एकदम कैसे लगत रहिस हे, मैं जैसे ही बिलासपुर पहुंचा, तहले मोला ना उल्टी लगे लगे कस, लगे लगे कस लागत रहिस हे। अभी जाके थोड़ा से ठीक लगिस हे, तो मैं आप मन से बात करत हूँ। मोर मोबाइल में चार्जिंग भी नहीं रहिस हे, तो आगे की वीडियो भी नहीं बना पाए रहे हूँ। तो साफ सफाई होए के बाद ना घर बहुत अच्छा लागत हेवय। वैसे जीतू साफ रखे रहिस, लेकिन हमन सामान लेके आए हन, तो बहुत कन फिर से एती तेती अब जमाए उमाए ल पड़िस हेवय। तो अभी टीवी में रिचार्ज नहीं है, मैं नहीं रहेंव तब टीवी में रिचार्ज नहीं करवाए रहिस हे, अब आगे हूँ तो करवाहूँ रिचार्ज। ये देखो, अब सब सामान ला धीरे धीरे जमाबो, हूँ मेर ला, हूँ मेर ला, अब एके दरी नहीं कर सकन। आज ही तो आए हैं, करेंगे आराम से, है ना संगवारी हो। तो चिंटू कर रहा है जंप, एहू ला अच्छा लगिस हे। ऐसे में हम ही बस बनाते हैं, तो एहू अकेला हो जातिस अभी। और गोलू और नानू आए हैं, तो एहू थोड़ा सा अच्छा लगत हे, कूदत हे। डालो ना इसमें पानी डालो। तो फिर ठीक है संगवारी, का सब्जी बना है मैं आप मन ला दिखा देता हूँ। ये देखो, का सब्जी है? सेमी आलू। सेमी अउ आलू, सेमी अउ आलू। तो फिर आप मन से हम बाद में मिलबो। प्लेटो ह नहीं तो दिखत हे। एती दे मोला बर्तन। जीतू ह आही ना, तो फिर आप मन से मिलाहूँ। वो तो फोने में मोला कहत रहिस हे, हाँ, आज तो बढ़िया बढ़िया खाए ला, मतलब स्पेशल मिलही खाए ला कहिके। अपने हाथ के खा खा के बोर हो चुके रहिस हे, तो अब तोर हाथ के खाए ला मिलही कहिके। तो चलो, फिर वो आही तो फिर मिलाहूँ आप मन। तो अभी शाम हो चुके हे, जीतू ला आए में अभी थोड़ा से देरी हे, थोड़ा टाइम में होथे ओखर छुट्टी। तो नानू अभी खाना बनात हे, अब मैं ह दिया बत्ती कर दूहूँ, है ना, संध्या के समय दिया बत्ती जलाबो जी। अब नहीं रहेंव तब तक तो चलत रहिस जैसे भी होए, लेकिन अब आगे हूँ तो घर में दिया बाती देखा देबे तो थोड़ा से अच्छा महसूस होथे, भगवान के आशीर्वाद बने रहिथे, आशीर्वाद मतलब छत्र छाया। तो चलो फिर सबसे पहली कमरा में दिखा दूँ, ओखर बाद फिर मतलब सब कमरा म, सब कमरा बोले तो एक कमरा हे, एक किचन हे बस। ओखर बाद फिर आंगन म तुलसी माता विराजे हे, तो ओहू म दिया बत्ती लगाए के बाद फिर मैं ले लूहूँ आशीर्वाद। तो आज के वीडियो कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके ज़रूर बताहा। तो आप मन से फिर मुलाकात होही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।